हेलो एवरीवन वेलकम टू स्कूल प्लस। आज आम यही वीडियो माध्यम एसएसटी सेवक सेविका 2025 प्रिलिमिनरी एग्जाम जो आमर दि दिन एग्जाम होता गोटे दिन हूँ 30 जुलाई एंड आउ गोटे दिन हूँ 31 जुलाई। 30 जुलाई 3टा शिफ्ट एग्जाम होता सहित 31 जुलाई 3टा शिफ्ट एग्जाम होता। तो आज आम यही वीडियो माध्यम 30 जुलाई फास्ट शिफ्ट जहाँ भी किसी सीटीपी क्वेश्चन एवं ता सहित मैथ पेडागोजी हो गला, इंग्लिश पेडागोजी हो गला, सोशल साइंस एंड ओडिया पेडागोजी जहाँ भी सब पड़ी सब किसी आज आम यही वीडियो माध्यम डिस्कशन करबा एवं एटा आपण माने देखिबा द्वारा आगामी जो हमर सिटी हो बीडी हो कि हमर जेटी जो जेटी किंबा एटी असिस्टेंट टीचर बा रेगुलर जूनियर टीचर जो हमर 2026 रे बाहरिबो एवं ता सहित एबे हमर जो एसएसटी मेन परीक्षा हबो सबु एग्जाम पई आपण मानकर हेल्पफुल हबो एवं ता सहित हम कहि रखिबी जो हमर सब एग्जाम ता हेदिला हमर टीसीएस करथिला जानिथिबे आगामी जहाँ भी किसी सब एग्जाम हबो सब किसी टीसीएस करिवो। तो मोर आशा आपण माने देखंतु आउ एई क्वेश्चन करिया द्वारा आपण माने आगामी जहाँ भी किसी एग्जाम दियंतु ना काहे कारण एईटा ही एई टाइप रे क्वेश्चन ही आपण माने देखिया को पाइबे। सेति पई आपण माने एई वीडियोटा को फास्ट रु लास्ट जाय देखंतु एवं सब क्वेश्चन को देखंतु। ओके जेमिता क्वेश्चन पडितला। ओके तो चलंतु हमें वीडियो स्टार्ट करिबा एवं आपण माने वीडियोटा को बिना स्किप करिकि फास्ट टू लास्ट जाय देखिबे एवं जदि आपनको वीडियोटा स्लो लागुची तेबे आपण माने 1.5x करिकि आपण माने देखि परिबे हैला जदरे कि आपण माने अल्प समय रे वीडियोटा को कंप्लीट करि परिबे। तो चलंतु प्रथम क्वेश्चन हमर कोन अछि ओटे सेकंड प्रथम क्वेश्चन हमर अछि प्रकृति बनाम पालना पोषण वितर्क रे नेचर वर्सेस नर्चर हैला डिबेट जोटा कि प्रकृति रो अर्थ कोन बा नेचर रो अर्थ कोन हैला से पचार छला। देखंतु आमे जानिचे नेचर माने कोन आ नर्चर माने कोन जानिछंती कि नाही यदि जानिछंती कमेंट रे लिखंतु हैला। ऑप्शन अछि हमर विद्यालय शिक्षा, ऑप्शन बी अछि पाली पोषी बढ़ाइबा शैली, ऑप्शन सी अछि जलवायु, ऑप्शन डी अछि वंशानुक्रम हैला। देखंतु हमर नेचर माने कोन ना हमर हेरिडिटी हैला कहि दउछ आपण मानको कि नेचर माने हमर हेरिडिटी, नर्चर माने कोन हमर एनवायरनमेंट हैला बुझि पाइले। देखंतु हमर जो हमर ओडे पिला जन्म होला तार फिजिकल ट्रेट केमिति रहइबो फिजिकल ट्रेट ता सहित तार बायोलॉजिकल जो हमर अपीयरेंस कोन रहइबो सेटा हमर सब हेरिडिटी ऊपर हमर माने डिपेंड करबो। किंतु हमर एनवायरनमेंट ऊपर कोन डिपेंड करबो ना तार एजुकेशन से को टाइप रो माने एनवायरनमेंट रे रहउची ता बापा मा केमिति ता बापा मा को ऊपर अधिक माने फोकस करउचंती এবং তার ল্যাঙ্গুয়েজ কোন রহিব তার এনवायरनमेंट रे जो टाइप रो लैंग्वेज यूज होतुबो सेई टाइप रे से लैंग्वेज मध्ये से कहबो एवं ता सुतार सोशल स्किल तांको एनवायरनमेंट रे जोटा ऊपर अधिक माने जदि पाठ पढ़ा ऊपर अधिक माने फोर्स करथुबे तो सेटा से माने पाठ भलो पढिबो हैला। तो एनवायरनमेंट ऊपर तार एजुकेशन लैंग्वेज सोशल स्किल और बहुत सारा सब किछि डिपेंड करूछ हैला तार एक्सपीरियंस हैला सब किछि तार एनवायरनमेंट ऊपर माने हमरा डिपेंड करछि। आमे माने कोन जानले ना नेचर माने होछि हमरा हेरिडिटी एवं तार नर्चर माने हमर कोन ना होछि एनवायरनमेंट हैला। मोर आशा आपण माने क्वेश्चन टाको ठीक भाबरे बुझि पारथिबे हैला। तो हमरा ऑप्शन डी हि जो राइट आंसर जोटा कि वंशानुक्रम हैला बा हेरिडिटी हैला। त परवर्ती क्वेश्चन बुझिबा कहीं ना जो हमर शिफ्ट रे एग्जाम हेतिला सबु सब्जेक्ट रे क्वेश्चन मिक्सिंग हेकी पडिथला जेहेतु तो सेति पई आमे माने कोन करबा ना होछि टिके खोजि की क्वेश्चन करबा हैला। तो जदि वीडियोटा माने लॉन्ग हे जिवो त आपण माने 1.5x करकी रे देखि देबे हैला जदर कि आपण माने बहुत कम समय रे आपण माने वीडियोटा को कंप्लीट करि परिबे। त परवर्ती क्वेश्चन अछि कोन ना थॉर्नडाइक को अनुसार केउ नियम अभ्यास द्वारा शिक्षा लर्निंग सुदृढ़ हुए बोली दर्शाई थाई हैला। त हमर ऑप्शन अछि देखंतु आमे को अभ्यास द्वारा हमर लर्निंग ता अधिक सुदृढ़ हुए बा अधिक दिन पने आमे माने ताको मन रखि परंत हैला। ऑप्शन अछि प्रभावर नियम बा लॉ ऑफ इफेक्ट, ऑप्शन बी अछि प्रस्तुतिर नियम बा लॉ ऑफ रेडीनेस, ऑप्शन सी अछि अभ्यासर नियम बा लॉ ऑफ एक्सरसाइज, ऑप्शन डी अछि सादृश्यतार नियम जोटा कि लॉ ऑफ सिमिलैरिटी हैला। देखंतु हमर देखंतु फर्स्ट म आपण मानु कहि दउछि कि हमर थॉर्नडाइक जो हमर अछंती तांकर तीनटा मेन लॉ अछि बुझला।
फास्ट कौन आसुची ना आमर होची लॉ ऑफ रेडीनेस है माने गोटे पिला पढ़िया पाई कि लर्निंग करिया पाई से केते रेडी अछि जो जेते इंटरेस्ट सहकारी से रेडी थिबो तार से सक्सेस रेट सेते अधिक होला बुझिला तापर आसला कोन ना तापर आसला हम लॉ ऑफ एक्सरसाइज लॉ ऑफ एक्सरसाइज है बुझिला देखो से रेडी अछि कामटा स्टार्ट कला एवं से जो कामटा से प्रैक्टिस करिवो जेते से प्रैक्टिस करिवो सही अनुसार तार कोन हबो ना तार लर्निंग टा एक माने कोन हबो ना हउची तार स्ट्रांग हबो बुझि पाइले कि नै ताले हमर एई क्वेश्चन कोन पचाथिला ना केउ नियम अभ्यास द्वारा शिक्षा बा लर्निंग सुदृढ़ होइताय देखंतु आपण माने गोटे मैथ रो कांसेप्ट पढिले এবং সেই কনসেপ্টটা যেতে আপন মানে প্র্যাকটিস করিবে সেতে আপন মানকৰ লর্নিং সেতে সুদৃঢ় হবো হলা বুঝি পাইলে কি নাই তো সেই ভলিয়া তা এবং ল অফ এক্সরসাইজ अंडर रे দুইটা আমার সব ল আছে হলা দুইটা আমার সব ল আছে কোন কোন আছে না ফার্স্ট হচ্ছে আমার কোন না ল অফ ইউজ जोटा कि हम पढ़ मानकर ओटीटी रे पचारथिला ल ऑफ यूज तापर आइला ल ऑफ डिस ल ऑफ डिस यूज हला बुझिला ଏବଂ ତାପରେ ଏତି ଗଲା ଆମର ଆପଣ ମାନଙ୍କୁ ପରୀକ୍ଷା ପଚାରିବ କି ଆମର ଲ ଅଫ ଏକ୍ସରସାଇଜ अंडर ରେ କୋଉ କୋଉ ଲ ଦିଟା ଅଛି କେତେଟା ଲ ଅଛି ଆଉ କଣ କଣ ଅଛି ଯୋଟା କି ଆମ ଦିଟା ଅଛି ଗୋଟେ ହଉଛି ଲ ଅଫ ୟୁଜ ଆଉ ଗୋଟେ ହଉଛି ଲ ଅଫ डिस यूज ହେଲା तापर अछि कोन तापर हमर अछि कोन लॉ ऑफ रिजल्ट बा लॉ ऑफ इफेक्ट हला लॉ ऑफ इफेक्ट देखंतु फास्ट हम रेडी रहले किछटा काम करिया पई हला तापर हम सेटा हम माने प्रैक्टिस करले बा एक्सरसाइज करले एबे हम माने तार रिजल्ट पाइबा थोर आपण माने परीक्षा पई पूरा पढे पई रेडी थिबे रेडी हला परे कोन हबो ना होउछ आपण माने से सब परीक्षा माने जो साहबी किछ क्वेश्चन दे सेरा सब आपण माने प्रैक्टिस करिवे प्रैक्टिस कला परे आपण माने एग्जाम देबे एग्जाम देला परे आपण माने रिजल्ट आसीबो सेटा होची आपण माने जो रिजल्ट आसला सेटा होची आपण माने लॉ ऑफ इफेक्ट रे जाउछ हला जोटा कि हम ऑप्शन माने रूल 3 हला तो एठी आपण माने पचारथिला कि थॉर्नडाइक को अनुसार केउ नियम अभ्यास द्वारा शिक्षा लर्निंग सुदृढ़ हुए बोली दर्शाए जोटा कि हमर कोन ना लॉ ऑफ एक्सरसाइज जोटा हम माने प्रैक्टिस कोउछन हला लॉ ऑफ एक्सरसाइज बा ऑप्शन सी बोली पे राइट आंसर अभ्यास रो नियम हला तो परवर्ती क्वेश्चन बुझिबा हां परवर्ती क्वेश्चन अछि भारत रे शिशु मानकर मागणा एवं बाध्यतामूलक शिक्षा अधिकार आईन 2009 डैश निर्देश दिए हला कहिछि कि हमर आरटी जो 2009 आस्तिला सेथिरे शिशु मानक संपर्क जो मागणा एवं बाध्यतामूलक शिक्षा संपर्क रे कोन से माने निर्देश दिए हला कोन दिए ना हमर ऑप्शन अछि भिन्नक्षम पिला मानक बाद देबा ऑप्शन बी अछि केवल 6 वर्षर कम बयसर पिला मानक पय स्वतंत्र शिक्षा ऑप्शन सी अछि 6 रु 14 वर्ष बयसर समस्त पिला मानक पय मागणा एवं बाध्यतामूलक शिक्षा एवं तापर अछि भिन्नक्षम पिला मानक पय घर शिक्षा देखंत हमर ऑप्शन सीटा जो राइट आंसर 6 रु 14 वर्षर समस्त पिलांक पय मागणा एवं बाध्यतामूलक शिक्षा जोटा कि हमर आरटी जोटा कि 2009 रे लिखा हैतला आरटी रो फुल फॉर्म आपण मानक परीक्षा पचारिबो बुझिला थोड़ा ना था फुल फॉर्म होची राइट टू एजुकेशन बुझिला बुझिला कि नै ଏବଂ सेटा केबे को मोशन आस्तिला ना 2009 रे आस्तिला किंतु इंप्लीमेंट केबे हितला ना 2010 रे हितला बुझिला एटा आपण मानक क्वेश्चन पचारिबो बुझिला कि नै ଏବଂ तापर आ कोन पचारिबो आपण मानक ना आपण मानक आरटी 2009 अनुसार प्राइमरी स्कूल मानकरे टीचर प्राइमरी स्कूल मानकरे टीचर एवं स्टूडेंट्स मानकर रेशियो केते जोटा कि हमरा 1:30 एवं यूपी स्कूल मानकरे रेशियो केते ना 1:35 एटा आपण माने मन रखिबे तापर आसला कि हमरा जो आरटी 2009 अनुसार कोन हेछि ना हमरा आपण मानकर प्राइमरी स्कूल हमर घर ठारू 1 किलोमीटर रेडियस भितरे रहिबा दरकार ना रहिबो हला तापर आसला अपर प्राइमरी स्कूल जोटा कि आपण मानकर 3 किलोमीटर भितरे जेमिति ले भी रहिबो एटा होछि आरटीवी 2009 रे मेंशन अछि हला बुझिला तो परवर्ती क्वेश्चन को जिबा देखंतु ऑप्शन को नै कि जहां भी किछि एक्स्ट्रा जहां भी किछि थिबो सेटा आपण माने डिस्कशन कर दबा हला तो परवर्ती क्वेश्चन को जा परवर्ती क्वेश्चन कहै छी व्हाई इज इट
importance to access co-scholastic areas ହେଲା ମାନେ କହିଛି କି ଆମର ଚାରିଟା ଅପସନ ଦେଇଛି to support holistic development, to finalize school budget. Option C ଅଛି to identify sports talent alone. Option D ଅଛି to calculate grade point average ହେଲା ଏଠି କଣ କହିଛି ନା ମାନେ ଯୋଉ ଚାରିଟା ଅପସନ ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ଆମର ମାନେ କାହା ଦ୍ୱାରା co-scholastic ଏରିଆକୁ ନେଇକି ଆମର କଣ ମାନେ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହୋଇଥାଏ ପିଲାମାନଙ୍କର ସେଟା ସେ ପଚାରିଛି ହେଲା ଦେଖନ୍ତୁ ଆମର ପିଲାମାନଙ୍କର ଯାହା ବି କିଛି ଆମେ କିଛି ପାଠ ପଢାନ୍ତୁ କି ଖେଳାନ୍ତୁ ଆମର କଣ ହେବା ଦରକାର ନା ଆମର ହୋଲିଷ୍ଟିକ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହେବା ଦରକାର ଯୋଉଟା ଆମର ଅପସନ ଏ ରେ ଅଛି ଟୁ ସପୋର୍ଟ ହୋଲିଷ୍ଟିକ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଦେଖନ୍ତୁ ହୋଲିଷ୍ଟିକ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଗୋଟେ ପିଲାର କେମିତି ହବ ନା ସେ ଫାଷ୍ଟ କଣ କରିବ ନା ଆଗେ ହୋଲିଷ୍ଟିକ ଡେଭଲପମେଣ୍ଟ କେମିତି ହବ ନା ସ୍କୋଲାଷ୍ଟିକ ଏରିଆକୁ ଫାଷ୍ଟ ଟିଚର ପଢେଇବେ ତା ସହିତ ତାର ସ୍କୋଲାଷ୍ଟିକ ମାନେ କଣ ଅଛି ଟ୍ୟାଲେଣ୍ଟ ସେଟା ମଧ୍ୟ ଟିଚର ଦେଖିବ ଯେମିତି ସ୍କୋଲାଷ୍ଟିକ ରେ ଆମର କଣ କଣ ଯାଉଛି ନା ଆମର ଏଜୁକେସନ କୁ ନେଇକି ଯାହା ବି କିଛି ସବୁ ହେଲା ସେଟା ହଉଛି ଆମର କୋଉଥିରେ ଯାଉଛି ନା ସ୍କୋଲାଷ୍ଟିକ ରେ ଯାଉଛି କିନ୍ତୁ ସ୍କୋଲାଷ୍ଟିକ ରେ ଆମର କଣ ଯାଉଛି ନା ସ୍ପୋର୍ଟସ ଯାଉଛି ସଙ୍ଗ ଯାଉଛି ତାପରେ ଡ୍ୟାନ୍ସ ଯାଉଛି ଏଟା ସବୁ ଆମର ସ୍କୋଲାଷ୍ଟିକ ରେ ଯାଉଛି ବୁଝିପାରିଲେ ତ ପିଲାମାନଙ୍କର ଯେତେ ବି ଟିଚର କଣ ଚାହୁଁଥିବ ନା ପିଲାର ହୋଲିଷ୍ଟିକ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହଉ ହେଲା ତ କେମିତି ହବ ନା ସ୍କୋଲାଷ୍ଟିକ ଏରିଆକୁ ନେଇକି ଏବଂ ତା ସହିତ ସ୍କୋଲାଷ୍ଟିକ ଏରିଆକୁ ନେଇକି ତାର ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହବ ହେଲା ଏଟା ସେ ପଚାରିଥିଲା ହେଲା ତା ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କୁ ଯିବା ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କହିଛି ଦ ହ୍ୟୁରିଷ୍ଟିକ ମେଥଡ ଏନକରେଜେସ୍ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ୍ ଟୁ କିନ୍ତୁ ହ୍ୟୁରିଷ୍ଟିକ ମେଥଡ କଣ ନା ଅନ୍ୱେଷଣ ପଦ୍ଧତି ହେଲା ଅନ୍ୱେଷଣ ପଦ୍ଧତି ମାନେ ଆମେ ମାନେ ନିଜେ ନିଜେ ଅନ୍ୱେଷଣ କରିବା କି ଏଟା ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଅଛି ତାକୁ ଆମେ ମାନେ ଅନ୍ୱେଷଣ କରିବା କି କେମିତି ଏଟାକୁ ସଲ୍ଭ କରିପାରିବା ସେଟା ହଉଛି ଅନ୍ୱେଷଣ ପଦ୍ଧତି ହେଲା ଅପସନ ଅଛି ଏ ଅଛି ଇମିଟେଟ୍ ଦ ଟିଚର ଆଣ୍ଡ ଲର୍ନ ଆମେ ଇମିଟେଟ୍ କଲେ ଆମେ ମାନେ କିଛି ବି ନୂଆ କିଛି କରିପାରିବା ନାହିଁ ହେଲା ତାପରେ ଅଛି ଫଲୋ ଷ୍ଟେପ ବାଇ ଷ୍ଟେପ ଇନଷ୍ଟ୍ରକ୍ସନ ବିନା ଯଦି ଆମେ ସବୁଥିରେ ସବୁ ପ୍ରୋବ୍ଲେମରେ କଣ ଇନଷ୍ଟ୍ରକ୍ସନ ଥିବ କି ନଥିବ ନା ତ ସେଟା ବି ହବନି ତାପରେ ଅଛି ମେମୋରାଇଜ ତ ଗୋଟେ ନେଗେଟିଭ ମାନେ ଘୋଷିବା ନାହିଁ ମେମୋରାଇଜ କନସେପ୍ଟ ଆଣ୍ଡ ଲର୍ନ ଏଟା ତ ହବନି ନା ମେମୋରାଇଜ ତ ଆମେ କିଛି କରିବାନି ତାପରେ ଅପସନ ଡି ଅଛି କଣ ଡିସ୍କଭର ଫ୍ୟାକ୍ଟ ଆଣ୍ଡ ଦେମସେଲ୍ଫ ସରି ଫ୍ୟାକ୍ଟ ବାଇ ଦେମସେଲ୍ଫ ହେଲା ଆମେ ଡିସ୍କଭର କରିବା ଫ୍ୟାକ୍ଟ କୁ କେମିତି ନା ନିଜେ ନିଜେ ହେଲା ପରସ୍ପର ମଧ୍ୟରେ ନିଜେ ନିଜେ ଆମେ ମାନେ ଡିସ୍କଭର କରିବା ନୂଆ ନୂଆ ଫ୍ୟାକ୍ଟ କୁ ତେବେ ଯାଇକି ଆମେ ମାନେ ଅନ୍ୱେଷଣ ପଦ୍ଧତିରେ ଆମେ ମାନେ କଣ କରିପାରିବା ନା ନୂଆ ନୂଆ ପ୍ରୋବ୍ଲେମ କୁ ଆମେ ମାନେ ସଲ୍ଭ କରିପାରିବା ହେଲା ଯୋଉଟା କି ଆମର ଅପସନ ଡି ୱିଲ୍ ବି ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ଡିସ୍କଭର ଫ୍ୟାକ୍ଟସ ବାय ଦେମସେଲ୍ଫ ହେଲା ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କୁ ଯିବା activity based teaching is most closely aligned with which learning theory ହେଲା ମାନେ କହିଛି କି activity based teaching ମାଧ୍ୟମରେ ଆମେ ମାନେ କଣ ପିଲା ମାନଙ୍କର କଣ ହେବ ଓକେ ଅପସନ ଅଛି ବିହେଭିୟରିଜିମ ହ୍ୟୁମାନିଜିମ କ୍ଲାସିକାଲ କଣ୍ଡିସନିଂ ଅପସନ ଡି ଅଛି କନଷ୍ଟ୍ରକ୍ଟିଭିଜିମ ହେଲା ତ କନଷ୍ଟ୍ରକ୍ଟିଭିଜିମ ମାନେ କଣ ନା ଜ୍ଞାନ ସଂଗଠନ ହେଲା ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ମାନେ ଯଦି ଗୋଟେ ପିଲାକୁ ଗୋଟେ କନସେପ୍ଟ ଆକ୍ଟିଭିଟି ମାଧ୍ୟମରେ ପଢେଇବା ନା ତାର ଅଟୋମେଟିକ ତାର ଜ୍ଞାନ ସଂଗଠନ ହବ ହେଲା ସେଥିପାଇଁ ଆମର ଅପସନ ଡିଟା ହେଇଯିବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କନଷ୍ଟ୍ରକ୍ଟିଭିଜିମ ଆମେ ମାନେ କଣ କରୁଛନ୍ତି ନା ଆମେ ମାନେ ଆକ୍ଟିଭିଟି ମାଧ୍ୟମରେ ପଢାଉଛନ୍ତି ନା ସେଥିପାଇଁ ପିଲାର ଅଟୋମେଟିକ ଜ୍ଞାନ ସଂଗଠନ ହବ ହେଲା ଏବଂ ତା ସହିତ ମୁଁ କହି ରଖିବି ଫାଷ୍ଟ ଦେଖିବା ଅପସନ ଏଟା କଣ ହେଇପାରିବ ତାର କନସେପ୍ଟ କଣ ଅଛି ନା ବିହେଭିୟରିଜିମ ମାନେ କଣ ନା ହଉଛି ବିହେଭିୟରିଜିମ ମାନେ କଣ ତ ସାଇନ୍ସ ଅଫ the science of observe observation বা observable behavior ହେଲା ହେଲା ଏବଂ ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଏଇ ବିହେଭିୟରିଜିମ ଅଣ୍ଡର ରେ କଣ କଣ ସବୁ କନସେପ୍ଟ ଅଛି ନା ଆମର ଅଛି ଏସଆର ମଡେଲ ବା ଷ୍ଟିମୁଲସ ରେସ୍ପନ୍ସ ମଡେଲ ଷ୍ଟିମୁଲସ ରେସ୍ପନ୍ସ ମଡେଲ କିଏ ଦେଇଥିଲେ ଆପଣ ମାନେ ମତେ କମେଣ୍ଟରେ ଜଣାନ୍ତୁ ଏବଂ ତାପରେ ଆସିଲା କଣ ଆମର ଲର୍ଣ୍ଣିଂ ଟାଇପ
को टाइप रे हमर लर्निंग होइଥାଏ ना कोन कोन हेतै ना क्लासिकल कंडीशनिंग रे गोटे होइଥାଏ क्लासिकल कंडीशनिंग सेही भलिया क्लासिकल गोटे गला तापर ऑपरेंट कंडीशनिंग बुझिला तो एटा गोटे गला हमर क्लासिकल कंडीशनिंग के देथिले ना पावलोव देथिले हला ऑपरेंट को के देथिले ना ऑपरेंट कंडीशनिंग को के देथिले ना स्किनर देथिले बुझिला जे आपण मन क्वेश्चन बचारिबो हला ଏବଂ ପାଭଲଭ ମାନେ ଡଗ ଆଣ୍ଡ ବେଲ ମାନେ କୁକୁରକୁ ବେଲ ବଜେଇକି ତାକୁ ଖାଇବା ଦଉଥିଲେ ସେ ଏଇଟା ମାନେ ବେଲ ବଜାଉଥିଲେ ବେଲ ବଜାଇବା ଦ୍ୱାରା ତାର ଲାଳ ବାହାରୁଥିଲା ଏଇଟାକୁ ସେ ନେଇକି କ୍ଲାସିକାଲ କଣ୍ଡିସନିଂ ରେ ଉପସ୍ଥାପନ କରିଥିଲେ ଏଇଟା ହେଲା ତ ବିହେଭିୟରିଜିମ ଗଲା କ୍ଲାସିକାଲ କଣ୍ଡିସନିଂ ଗଲା ତ ଏତିକି ଥିଲା ମାନେ ଏଇ ଅପସନ କୁ ନେଇକି ମାନେ ଯାହା ବି କିଛି ଡିଟେଲ୍ସ ଥିଲା ମୁଁ କହିଦେଲି ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କୁ ଯିବା କହିଛି स्कूल मैनेजमेंट को फलाफल बा रिजल्ट जणाइबा मुख्यतः डैश करिवारे सहाय्य करे देखंतु आमे माने जदि स्कूल रो मैनेजमेंट को फलाफल बा तार रिजल्ट बाहर करिवा तेबे तार कोन मान फायदा कोन हबो ऑप्शन ए अछि प्रतिकार मूलक कार्यक्रम योजना ऑप्शन बी अछि शिक्षक मान को बदलाइबा ऑप्शन सी अछि खराब प्रदर्शन करथुवा विद्यार्थी को दंड देबा ऑप्शन डी अछि खर्च ह्रास करिवा देखंतु हम एग्जाम करेबा तो स्कूल ले एग्जाम करिया बा हमें माने स्कूल रे जहां भी किछ एग्जाम करैले तो एग्जाम करिया द्वारा हमें देखिबे कि रिजल्ट आसिला भलो आसपारे खराब आसपारे जदि भी खराब आसिला हला हमें कोन करिवा ना होछ हमें माने तो शिक्षक मानन बदलाई देबा कि दबानी खराब प्रदर्शन करता विद्यार्थी मानन को दंड देबा कि दंड तो दे परिबानी ना दंड हमें दे परिबा नै आ खर्च तो हमें माने हार्स कर परिबा नै नेगेटिव सब देखंतु जदि कम आसिला कोन काहेकि कम आसिला त रूट कॉज को हमें जानिबा से अनुसार नेक्स्ट स्टेप जहां भी किसी नेक्स्ट स्टेप थिबो से अनुसार हम माने कार्य करिवा तेबे जाई कि हमर माने एग्जाम करे कि एग्जाम करिवार फल पाइबा एवं हम माने हमर क्वालिटी को इंप्रूव करि परिबा हला तो ऑप्शन ए विल बी राइट आंसर जोटा कि प्रतिकार मूलक कार्यक्रम करिवा हला जोटा कि हमर ऑप्शन ए रो छला ऑप्शन ए विल बी राइट आंसर जोटा कि प्रतिकार मूलक कार्यक्रम योजना करिवा हला तापर परवर्ती क्वेश्चन कहिछि प्रतिभावान विद्यार्थी माननक पई निम्नलिखित मध्यरु केउटी एक उपयुक्त श्रेणी गृह रणनीति बा क्लासरूम स्ट्रेटजी अटे यदि गोटे प्रतिभावान माने से ता क्लास अनुसार जो भी किछि सब लर्निंग ऑब्जेक्टिव माने माने लर्निंग करिवा कथा सब से कोन करतना करि पारुछि तेबे ता पई हम माने कोन करिवा ऑप्शन ए अछि मौलिक धारणार पुनरावृत्ति हम करिवा नै जदि से जानि जे हम ताकू आउ थर काहे हेडा करबा करियो दर तार कोन बना बोर से ताकू से बोर फील करिवो ताकू बोर लागिवो तार ऑप्शन सी अछि विशेष भाबे समकक्ष ट्यूशन करिया पी जदि से पाठ जानि छी ताकू हम कोन बे आउ ट्यूशन आउ थर समकक्ष पिला मानक सहित ट्यूशन करिबा हबनी ना पीर ट्यूटरिंग हबनी ऑप्शन डी अछि केवल पाठ्य पुस्तक पर निर्भर करिबा खाली पाठ्य पुस्तक रे पाठ नाही माने आउ सबुठी अछि परिवेश रे मध्ये हमरा माने पाठ अछि आमे से परिवेश रे मध्ये हम माने पाठ पिला मानको सिखै परिबा किंतु हमरा सठिक आंसर कोन हबो ऑप्शन बी जो राइट आंसर जोटा कि समृद्धि मूलक बा एनरिचमेंट टीचिंग बा कार्यकलाप हला जदि गोटे पिला तार क्लास अनुसार जहां भी किसी शिखिबा दरकार जदि से शिखि सारिछि तबे हम माने ता नेक्स्ट क्लास रे जहां भी किसी लर्निंग ऑब्जेक्टिव थिबो सेटा को हम माने पढाइबा हला सेटा हम कोन कहिथान ना हमें एनरिचमेंट टीचिंग कहिथान बा समृद्धि मूलक कार्यकलाप कहिथान हला ऑप्शन बी विल बी राइट आंसर बुझेला जदि सेटा से जदि घर गोटे क्लासरूम रे जदि से पढि साछि ताको हम कोन दबा एनरिचमेंट दबा जदि से पढि नथिबो ताको हम कोन दबा रिमेडियल टीचिंग दबा हला रिमेडियल टीचिंग दबा बुझेला ता परवर्ती क्वेश्चन बुझिबा परवर्ती क्वेश्चन कहछि शिक्षार्थी केंद्रिक शिक्षार डैश गोटे लाभ अटे शिक्षार्थी केंद्रिक शिक्षार डैश के लाभ अटे कोन लाभ अटे ऑप्शन अछि समालोचना चिंता करिबा बा क्रिटिकल थिंकिंग करिबा निर्देशावली रो मान निर्धारण करिबा हला तापर कहछि मुखस्थ ऊपर गुरुत्व देबा ना ऑप्शन डी अछि शिक्षादान रो समवेग
ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଯଦି ଶିକ୍ଷାर्थୀ କୈନ୍ଦ୍ରିକ ଶିକ୍ଷା ଯଦି ଆମେ ପଢେଇବା ତେବେ କଣ ହବ ନା ଆମେ ପିଲାମାନଙ୍କୁ ପୁରାପୁରି ଫ୍ରିଡମ ଦେବା, ତାଙ୍କ ୱେରେ ସେ ପଢନ୍ତୁ। ସେଟା ପଢିବା ଦ୍ୱାରା କଣ ହବ ନା ପିଲାମାନଙ୍କର କ୍ରିଟିକାଲ ଥିଙ୍କିଂ ଡେଭଲପ ହବ ଏବଂ ତା ସହିତ ହେବା ଦ୍ୱାରା କଣ ହବ ନା ତାର ଡାଇଭରଜେଣ୍ଟ ଥିଙ୍କିଂ ମଧ୍ୟ ଡେଭଲପ ହବ। ଡାଇଭରଜେଣ୍ଟ ଥିଙ୍କିଂ କଣ ନା ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମ କୁ ସେ ମୋର ଦେନ ୱାନ ମେଥଡରେ ସେମାନେ ସଲ୍ଭ କରିପାରିବେ, ସେଇଟା ହଉଛି ଡାଇଭରଜେଣ୍ଟ ଥିଙ୍କିଂ ହେଲା। ଅପସନ ଏ ଆମର ସଠିକ ଆନ୍ସର ହେଇଯିବ। ସମାଲୋଚନାତ୍ମକ ଚିନ୍ତାଧାରା ବା କ୍ରିଟିକାଲ ଥିଙ୍କିଂ ଲର୍ଣ୍ଣର ସେଣ୍ଟର୍ଡ ଶିକ୍ଷାଦାନ ପଦ୍ଧତି ମାଧ୍ୟମରେ ଆମେ ଲାଭ କରିପାରିବା ହେଲା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କୁ ଯିବା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କହିଛି ହ୍ୱାଟ distinguish the formal operational stage from earlier stages in Piaget theory ହେଲା। ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଫାଷ୍ଟ କଣ ଅଛି, ସେ କହିଛି କଣ ନା ଆମର ଫର୍ମାଲ ଅପରେସନାଲ ଷ୍ଟେଜ ଏବଂ ତାର ପୂର୍ବ ଷ୍ଟେଜ ମଧ୍ୟରେ ଡିଫରେନ୍ସ କଣ ଅଛି ହେଲା। ସେ ଏମିତି ପୂର୍ବ ଷ୍ଟେଜ ଅନୁସାରେ ସେ ଫର୍ମାଲ ଷ୍ଟେଜରେ ସେ ଏକ୍ସଟ୍ରା କଣ କରିପାରୁଛି ସେଇଟା ସେ କ୍ୱେଶ୍ଚନ ପଚାରୁଛି ହେଲା। ତ ଅପସନ ଏ ଅଛି ମାଷ୍ଟରୀ ଅଫ ଅବଜେକ୍ଟ ଅଫ ପରମାନେନ୍ସ, ଅପସନ ବି ଅଛି ୟୁଜ ଅଫ ଇଗୋସେଣ୍ଟ୍ରିକ ସ୍ପିଚ, ଅପସନ ସି ଅଛି ଆବଷ୍ଟ୍ରାକ୍ଟ ଆଣ୍ଡ ହାଇପୋଥେଟିକାଲ ରିଜନିଂ, ଅପସନ ଡି ଅଛି ଟ୍ରାଏଲ ଆଣ୍ଡ ଏରର ଲର୍ଣ୍ଣିଂ ହେଲା। ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଜାଣିଛନ୍ତି ପିଆଜେଙ୍କର କେତେଟା ଷ୍ଟେଜ ଅଛି, ପିଆଜେଙ୍କର କେତେଟା ଷ୍ଟେଜ ଅଛି ନା ଆମର 4ଟା ଷ୍ଟେଜ ଅଛି। ଯୋଉଟା କଣ ନା ସେନ୍ସରି ମୋଟର ଯୋଉଟା କି ଆମର ସେ କଣ ନା 0 ରୁ 2 ବର୍ଷ ମଧ୍ୟରେ ଆସେ। ତାପରେ ପ୍ରି ଅପରେସନାଲ, ଯୋଉଟା କି ଆମର କେବେ ଆସେ ନା 2 ରୁ 7 ରେ ଆସେ ହେଲା। ଗୋଟେ ସେକେଣ୍ଡ ଖାଲି ଗୋଟେ ସେକେଣ୍ଡ ଖାଲି ପ୍ରି ଅପରେସନାଲ ଆମର 2 ରୁ 7 ବର୍ଷରେ ସେ ଆସେ ହେଲା। ଏବଂ ତାପରେ କଣ ହେଲା, ତାପରେ କଣ ଆସିବ ନା ଆମର ଆସିବ କଣ ଆସିବ ନା ହଉଛି ଆମର କଂକ୍ରିଟ ଆସିବ। କଂକ୍ରିଟ କେତେ ଆସିବ ନା 7 ରୁ 11 ହେଲା। ତାପରେ କଣ ହବ ନା ତାପରେ ଆମର କଣ ହବ ନା ହଉଛି ଆମର ଫର୍ମାଲ ଷ୍ଟେଜ, ଯୋଉଟା କି 12 ବର୍ଷରୁ ବା 11 ରୁ ଅଧିକ 12 ବର୍ଷରୁ ଅଧିକ ହେଲା, 12 ରୁ ଅଧିକ ହେଲା। ଏବେ ସେ କହିଛି କି ଆମର କଂକ୍ରିଟ ଷ୍ଟେଜ ଆଣ୍ଡ ତା ସହିତ ଫର୍ମାଲ ଷ୍ଟେଜ ମଧ୍ୟରେ ଡିଫରେନ୍ସ ଟା କଣ, ମାନେ ସେ ଫର୍ମାଲ ଷ୍ଟେଜରେ ସେ ଏକ୍ସଟ୍ରା ଆଉ କଣ କରିପାରେ, ଯୋଉଟା କି କଣ ହବ ନା ଆବଷ୍ଟ୍ରାକ୍ଟ ଆଣ୍ଡ ହାଇପୋଥେଟିକାଲ ରିଜନିଂ। ମାନେ ସେ କଣ କରେ ନା କଂକ୍ରିଟ ଯୋଉ ଷ୍ଟେଜରେ ଥାଏ, ଯଦି ଆମେ ତାକୁ ଗୋଟେ ବସ୍ତୁ ଦେଖେଇକି ତାକୁ ଆମେ ସେ ବସ୍ତୁ ସମ୍ପର୍କରେ ଆମେ କହିବା, ତେବେ ସେ ବସ୍ତୁ ସମ୍ପର୍କରେ ଠିକ ଭାବରେ ବୁଝିପାରିବ। କିନ୍ତୁ ଯଦି ଆମେ ମାନେ ଫର୍ମାଲରେ କଣ ଡିଫରେନ୍ସ କଣ ନା ଫର୍ମାଲ ଯଦି ଆମେ ସେଇ ବସ୍ତୁରେ ନ ଦେଖିକି ସେ ବସ୍ତୁ ସମ୍ପର୍କରେ ଆମେ ତାକୁ କହିବା, ତେବେ ସେ ବୁଝିପାରିବ ହେଲା। ଯଦି ଆମେ ମାନେ କଂକ୍ରିଟ ରେ ବସ୍ତୁଟାକୁ ନ ଦେଖିକି ତା ବିଷୟରେ କହିବା, ସେ ବୁଝିପାରିବ ନାହିଁ। ଏଇଟା ହିଁ ଡିଫରେନ୍ସ ହେଲା। ଦ ଆବଷ୍ଟ୍ରାକ୍ଟ ଆଣ୍ଡ ହାଇପୋଥେଟିକାଲ ରିଜନିଂ ହେଲା। ବସ୍ତୁର ବିନା ପ୍ରେଜେନ୍ସ ରେ ସେ କଣ ନା କଂକ୍ରିଟ ରେ ସେ ତା ବିଷୟରେ ବୁଝିପାରିବ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଫର୍ମାଲରେ ବିନା ପ୍ରେଜେନ୍ସ ରେ ସେ ବସ୍ତୁ ସମ୍ପର୍କରେ ସବୁ କିଛି ବୁଝିପାରିବ ହେଲା। ଏବଂ ତା ସହିତ ଅବଜେକ୍ଟ ପରମାନେନ୍ସ କଣ ନା ହଉଛି ଅବଜେକ୍ଟ ପରମାନେନ୍ସ ମାନେ କଣ, ଯଦି ଆପଣ ମାନେ କଣ ହୁଏ ନା 4 ମାସର ଗୋଟେ ଛୁଆକୁ ଯଦି ଆପଣ ମାନେ ବଲ୍ ଟେ ଦେଖେଇଦେବେ, ବଲ୍ ଟା ନେଇଯିବେ, ସେ ଭାବିବ କଣ ନା ହଉଛି ସେ ବଲ୍ ଟା ବୋଧେ କୁଆଡେ ପଳେଇଲା, ସେ ନାହିଁ ବଲ୍ ଟା। କିନ୍ତୁ ଆମର ସେନ୍ସରି ମୋଟରରେ କଣ ହୁଏ ନା ଯଦି ଛୁଆଟା 1 ବର୍ଷ କିମ୍ବା 2 ବର୍ଷ ହେଇଗଲା, କଣ ହବ ନା ହଉଛି ପିଲାଟାକୁ ଯଦି ଆପଣ ମାନେ ବଲ୍ ଟେ ଦେଖେଇବେ ଆଉ ଲୁଚେଇକି ରଖିଦେବେ, ସେ ବଲ୍ ଟାକୁ ଖୋଜିବ, ଜାଣିବ କି ନା ବଲ୍ ଟା ଅଛି ହେଲା, ବଲ୍ ଟା ଅଛି, ତାକୁ କିଏ ଲୁଚେଇ ଦେଲା ହେଲା। ସେଇଟା ହଉଛି ଆମର ବସ୍ତୁତ୍ୱର କଣ ନା ହଉଛି ଆମର ସ୍ଥାୟିତ୍ୱ ବା ଅବଜେକ୍ଟ ପରମାନେନ୍ସ ଆମେ କହିବା, ସେଇଟା ଆମର ସେନ୍ସରି ମୋଟରରେ ଡେଭଲପ ହୋଇଥାଏ। ତାପରେ ଆସିଲା ଇଗୋସେଣ୍ଟ୍ରିଜିମ୍। ଇଗୋସେଣ୍ଟ୍ରିଜିମ୍ ମାନେ କଣ
ना गोटे पिला जोटा कि हमर कोर्स रे आसे ना प्री ऑपरेशनल आसे हैला इगोसेंट्रिज्म थिंकिंग टा कोन आसे ना पिलाटा भाबे कि मु जा भाबुची आउ समस्त मध्य सेया भाबुचंदी एटा होचे हमर कोन ना इगोसेंट्रिज्म हैला का इगोसेंट्रिक स्पीच हैला बुझला बुझला आ ट्रायल एंड एरर लर्निंग के देथिले ना हमर के देथिले ना थॉर्नडाइक देथिले बुझला मोर आशा आपण मन सब ऑप्शन को ठीक भाबे बुझी पारथिबे तो परवर्ती क्वेश्चन को जिबा आपण माने क्वेश्चन को सब क्वेश्चन को ठीक भाबे बुझी पारछंती कि नाही मते कमेंट पर जणाइबे एबे एबे क्वेश्चन कहिची एबे कहिची व्हिच ऑफ द फॉलोइंग स्ट्रेटजी इज मोस्ट एप्रोप्रिएट फॉर टीचिंग स्कैनिंग स्किल माने आमे माने को स्ट्रेटजी अनुसार आमे माने कोन करियो ना मोस्ट जोटा कि मोस्ट एप्रोप्रिएट कोन माने कहा सहित संपर्कित ना होची हमर स्कैनिंग स्किल सहित संपर्कित ऑप्शन ए अछि क्विक लोकेटिंग ए स्पेसिफिक piece of information such as a date or a name তারপর আছে reading every line carefully to understand meaning তারপর আছে skipping on familiar words to maintain a reading flow অপশন ডি আছে reading aloud to improve fluency দেখন্তু আমরা आंसर কোন হবে না আমরা হবে অপশন এ will be right answer দেখন্তু স্ক্যানিং কোন মানে স্ক্যানিং কোন আমি গোটে ওয়ার্ড কো হলা गोटे वर्ड को आम मैंने कौन करवा ना गोटे डायरी हो कि डिक्शनरी हो गोटे वर्ड को आम मैंने पढ़ी पढ़ी खोजा सेटा हूँ कौन आम से कौन कहते स्कैनिंग है जोटा कि ऑप्शन ए रही कौन कही क्विकली लोकेटिंग ए स्पेसिफिक पीस ऑफ इंफॉर्मेशन सच एज ए डेट और नेम आम गोटे पीस ऑफ इंफॉर्मेशन भितर आम मैंने गोटे नेम कि डेट को आम मैंने खोजा को आम कहते स्कैनिंग है तापर कहिची आमे आउ एक्स्ट्रा पॉइंट कोन इठो हबो हमरो स्कीमिंग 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 माने कोन आमे माने गोटे गोटे पैराग्राफ पढिबा बा गोटे विषयटे पढिबा माने पढला परे ता विषय रे टिके संक्षिप्त रे किछि किछि लिखि दबा बा संक्षिप्त रे आमे माने कहिबा सेटा आमे कहथने स्कीमिंग बा तार मेन ऑब्जेक्टिव गुडी को आमे माने कहिबा सेटा आमे कहथने स्कीमिंग बुझिला स्कैनिंग कोन स्कीमिंग कोन मोर आशा आपण माने सब किछि ठीक भाबरे बुझि पारथिबे जदि बुझि पारचंदी कमेंट रे मते जणांतु मते भी भल लागियो तो परवर्ती क्वेश्चन कहिछि which activity is most effective for enhancing students narrative writing skill हैला माने को माने अब जो चारटांग ऑप्शन मध्यरु हमर कोउटा जोटा कि हमर माने गोटे पिलार नैरेटिव्स राइटिंग स्किल को से एनहांस करिवो बा आउट कि इफेक्ट करिवो हैला ऑप्शन है एडिटिंग स्पेलिंग एरर इन ए टेक्निकल पैसेज ऑप्शन बी प्रैक्टिसिंग डायलॉग राइटिंग यूजिंग गिवन प्रॉम्प्ट्स ऑप्शन सी अछि कॉपिंग ए स्टोरी फ्रॉम ए टेक्स्ट बुक ऑप्शन डी अछि राइटिंग ए स्टोरी बेस्ड ऑन ए सीरीज ऑफ पिक्चर हैला तो कौन हो राइट आंसर देखो हमर नैरेटिव राइटिंग माने कौन नैरेटिव राइटिंग माने कौन ना शेयरिंग एक्सपीरियंस अथवा कौन इमोशंस एंड आइडिया कौन ना थ्रू ए कैरेक्टर सेटा हम कौन कहते ना हम नैरेटिव राइटिंग है बुझला तो देखो आम मैंने जदि आम गोटे गोटे स्टोरी लिखुचंती बा सेही हमर एक्सपीरियंस टा इमोशन टा आइडिया टा हम जदि गोटे कोनोसी गोटे स्टोरी माध्यम रे शेयर करचंती सेटा हम कहथांती नैरेटिव राइटिंग स्किल बा हम सेही अनुसार लिखितांती सेटा में हमर ऑप्शन डी टा जो राइट आंसर जोटे कि राइटिंग ए स्टोरी बेस्ड ऑन ए सीरीज ऑफ पिक्चर हैला पिक्चर को देखिकी बा सीरीज ऑफ पिक्चर को देखिकी सेही अनुसार मैंने स्टोरी को लिखिबा सेटा हम कहथांती कोन ना होची नैरेटिव राइटिंग एवं आ माध्यम रे हमर कौन हम ना गोटे पिलार नैरेटिव राइटिंग स्किल टा एनहांस हो बुझला तो परवर्ती क्वेश्चन को जिबा परवर्ती क्वेश्चन कहछि
Which of the following sequences represents the natural order of language learning as per language learning principle? माने आमर language टा को माने को कौन serial ले मर develop होता है। फास्ट आम कौन करते ना आम लिसनिंग माने शुणती तापर स्पीकिंग माने कहती तापर रीडिंग माने पढ़ती तापर आम राइटिंग करते लिखती बुझिपारे कि नहीं। तो फास्ट आम एलएस आर डब्ल्यू आम जानते एलएस आर डब्ल्यू लिसनिंग स्पीकिंग रीडिंग राइटिंग बुझेला एवं तापर लिसनिंग आउ रीडिंग को आम को प्रकार स्किल कही ना रिसेप्टिव स्किल कही ता सहित पैसिव स्किल कही लिखि रखिबे ना। तापरे हमर स्पीकिंग स्पीकिंग एंड राइटिंग जो स्पीड एंड स्किल को हमें कौन कहते हैं हमें कहते हैं प्रोडक्टिव स्किल एवं त्या सहित एक्टिव स्किल मध्ये मैंने कहते हैं ହେଲା बुझेला जदि जानिथिले भलो कथा जदि न जानिचंती लिखि रखंतु आ परवर्ती समय रे आपण माने रिवाइज कर देबे ହେଲା। तो परवर्ती क्वेश्चन को जिबा परवर्ती क्वेश्चन कहिछि कि टीचर ग्रुप्स लर्नर्स फ्रॉम डिफरेंट लिंग्विस्टिक बैकग्राउंड टू कंप्लीट ए लैंग्वेज प्रोजेक्ट दिस अप्रोच इज मोस्ट लाइकली टू माने से कहिछि कि हमर गोटे ग्रुप रे टीचर थिले तो तास तो पिला थिले माने विभिन्न प्रकार लिंग्विस्टिक बैकग्राउंड रो ता सहित कल्चर डिफरेंट थिला से गोटे लैंग्वेज ऊपर गोटे प्रोजेक्ट से कौन कले ना से कंप्लीट कले तो कंप्लीट करे द्वारा से कौन है ऑप्शन अच्छे इंक्रीज कॉग्निटिव ओवरलोड रीएनफोर्स पैसिव लर्निंग तब अच्छा प्रमोट इंटरडिपेंडेंस एंड कल्चरल एक्सचेंज ऑप्शन डी अच्छे कॉज कम्युनिकेशन बैकग्राउंड ब्रेकडाउन है तो आंसर कौन होगा ना हमारा ऑप्शन सी हम कहीं ना प्रमोट इंटरडिपेंडेंस एंड कल्चरल एक्सचेंज कहीं ना देखो से मिसिक कले से माने डिफरेंट लिंग्विस्टिक रो आस्ते डिफरेंट लिंग्विस्टिक बैकग्राउंड रो आस्ते आसिया द्वारा कौन है ना से परस्पर मध्य माने जो निर्भरशीलता बा इंटरडिपेंडेंस मारा प्रमोट है डेभलप है सहित से जहाँ भी किसी कल्चरल डिफरेंस थिला से परस्पर मध्य एक्सचेंज कले द्वारा से जो सक्सेसफुली जो लैंग्वेज ऊपर जो प्रोजेक्ट थिला से प्रोजेक्ट कौन है ना हमर कंप्लीट है जोटा कि ऑप्शन सी हमारा राइट आंसर है प्रमोट इंटरडिपेंडेंस एंड कल्चरल एक्सचेंज है ऑप्शन सी विल बी राइट आंसर। मोर आशा आपण माने समस्त बुझी पारथुबे यदि बुझी पाछन टिके वीडियो टा लाइक कर देबे कमेंट रे जणेबे आपण मानकु वीडियो केमिति लागुछि ଏବଂ आपण मानकु आउ को टाइप रो वीडियो दरकार ते जणेबे। ता परवर्ती क्वेश्चन प्राथमिक अवस्था रे इंग्रजी शिक्षा देबार मुख्य उद्देश्य कोन आमे मान देखंतु प्राथमिक अवस्था रे इंग्रजी शिक्षा कोन पई ऑप्शन अछि आंचलिक उपभाषा शिखिबा बहुभाषिता को प्रोत्साहन देबा ऑप्शन से साहित्य अनुवाद करिबा हला तापर अछि कविता गुडी को स्मरण करिबा हला कोन करिबा ना देखंतु जदि हम माने हमर मदर टंग कोन ना ओडिया हम गोटे भाषा शिखिबा कि ओडिया पर हम कोन शिखन ना इंग्लिश शिखंती हला इंग्लिश शिखंती शिक्षा द्वारा हमर कोन होबे ना हमर बहुभाषिता को प्रोत्साहन देइथांते हम माने हला ऑप्शन बी विल बी राइट आंसर बहुभाषिता को माने प्रोत्साहन देइथांते कहा द्वारा ना इंग्रजी शिक्षा शिक्षा द्वारा है तो परवर्ती क्वेश्चन को जीवा परवर्ती क्वेश्चन को इन असेसिंग सेकंड लैंग्वेज लर्नर्स व्हाई इज इट इंपोर्टेंट टू टेस्ट कॉम्प्रिहेंसिव थ्रू द रियल लाइफ कॉन्टेक्स्ट देखंतु हमें माने जदी गोटे पिल्लार सेकंड लैंग्वेज को कोन कले ना रियल लाइफ कॉन्टेक्स्ट माध्यम रे हमें परीक्षा कले तो कोन हबो एक्चुअली कोन हबो केमिति करबा ने क्वेश्चन टेक्स्ट टा इंपोर्टेंट कोन पई देखंतु फर्स्ट अछि इट मेजर्स देयर मेमोरी ऑप्शन बी अछि इट इवैल्यूएट्स देयर एक्चुअल अंडरस्टैंडिंग एंड यूज ऑफ द लैंग्वेज ना ऑप्शन सी अछि इट इंक्रीजेस स्टूडेंट्स इंटरेस्ट ना ऑप्शन डी अछि इट सेव टाइम देखंतु गोटे पिलाटे तो सेकंड लैंग्वेज टा पढि देले हबन बा ग्रामर को सिखै देले हबन से तारो ना एक्चुअल से बुझुची कि नाही
ଏବଂ ବୁଝିଲା ପରେ ସେ ସେଟାକୁ ୟୁଜ କରୁଛି କି ନାହିଁ ସେଟା ସେ ଜାଣିବା ଦରକାର। ଜାଣିଲା ପରେ ଆପଣମାନେ ସେଟାକୁ ସେ କେତେ ବୁଝିଛି ଏବଂ ସେଟା କେତେ ୟୁଜ କରୁଛି ସେଇଟା ଆପଣମାନେ ରିଅଲ ଲାଇଫ କଣ୍ଟେକ୍ସଟ ରେ ଇଭାଲୁଏଟ କଲା ପରେ ଯାଇକି ଆପଣମାନେ ଜାଣିପାରିବେ କି ସେ ଆକ୍ଚୁଆଲି ଶିଖିଛି କି ନାହିଁ, କେତେ ଦୂର ଶିଖିଛି ହେଲା। ସେଥିପାଇଁ ଆମର ଅପସନ ବି ହେଇଯିବ ରାଇଟ ଆନ୍ସର। ଇଟ୍ ଇଭାଲୁଏଟ୍ସ ଦେୟାର ଆକ୍ଚୁଆଲ ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ ଆଣ୍ଡ ୟୁଜ ଅଫ ଲାଙ୍ଗୁଏଜ ହେଲା। ଅପସନ ବି ୱିଲ୍ ବି ରାଇଟ ଆନ୍ସର। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କୁ ଯିବା। ଏବଂ ତା ସହିତ ମୁଁ କହି ରଖିବି ମୋ ପୂର୍ବରୁ ସବୁ ପ୍ରିଭିୟସ କ୍ୱେଶ୍ଚନ ର ହେଲା ସବୁ କିଛି ମୁଁ ମ୍ୟାଥ ହେଲା, ରିଜନିଂ ହେଲା, କମ୍ପ୍ୟୁଟର ହେଲା ସବୁ କିଛି ମୁଁ ଡିସ୍କସନ କରିକି ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଭିଡିଓ ଅପଲୋଡ କରିକି ରଖିଛି। ଆପଣମାନେ ଯଦି ଦେଖି ନାହାନ୍ତି ଯାଇକି ମାନେ ଚ୍ୟାନେଲରେ ଆଭେଲେବୁଲ ଅଛି, ଯାଇକି ଦେଖନ୍ତୁ ହେଲା। ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ ଅଛି କେଉଁ ପଠନ ଉପଦକ୍ଷତା ରିଡିଂ ସଫ୍ଟ ସ୍କିଲ୍ ପାଇଁ ଏପରି ନିଷ୍କର୍ଷ ଆଙ୍କିବା ଆବଶ୍ୟକ ଯାହା ପାଠ୍ୟରେ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଉଲ୍ଲେଖ କରାଯାଇ ନାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ ମାନେ ସେ କହିଛି କି ଆମର କୋଉଟା ମାନେ ଚାରିଟା ଅଛି ତିନିଟା ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ଗୋଟେ ଯୋଉଟା କି ରିଡିଂ ସଫ୍ଟ ସ୍କିଲ୍ ଉପରେ ଯୋଉଟା କି ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଆମର ଉଲ୍ଲେଖ କରାଯାଇ ନାହିଁ ହେଲା, ମାନେ କରାଯାଇ ନାହିଁ ହେଲା। ଅପସନ କହିଛି ସିଦ୍ଧାନ୍ତ ପାଇଁ ପଠନ, ସ୍କାନିଂ, ଉଚ୍ଚ ପଠନରେ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରରେ ପଠନ, ଦିଆଯାଇଥିବା ସୂଚନା ପାଇଁ ପଠନ। ଦେଖନ୍ତୁ ପଢିବା ଆମେ କଣ ପାଇଁ ପଢିବା, ଆମେ ମାନେ କୌଣସି ଗୋଟେ ଇନଫର୍ମେସନ ବା ଗୋଟେ ୱାର୍ଡ ହେଲା କି ଗୋଟେ ଇନଫର୍ମେସନ କୁ ଆମେ ମାନେ ସ୍କାନ କରିବା ପାଇଁ, ସେଟା ଆମର ମାନେ କହିଛି ସ୍କାନିଂ ହବ, ମାନେ ଉଲ୍ଲେଖ ଅଛି ଆମର। ଉଚ୍ଚ ସ୍ୱରରେ ପଢିବା ପଠନଟାର ଅଛି ଆମର ଗୋଟେ ମାନେ ସଫ୍ଟ ସ୍କିଲ୍ ଅଛି ଯୋଉଟା କି ଆମେ ମାନେ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରରେ ପଢିଲେ ଆମ ମାନଙ୍କର ପ୍ରୋନାଉନ୍ସିଏସନ ଠିକ ହବ। ତାପରେ କହୁଛି ଆମେ ମାନେ କୌଣସି ଗୋଟେ ସୂଚନା ପାଇଁ ଆମେ ମାନେ ମଧ୍ୟ ପଢିଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ମାନେ କିଛି ଗୋଟେ ସିଦ୍ଧାନ୍ତ ପାଇଁ ଆମେ ମାନେ କିଛି ପଢିନଥାନ୍ତି ହେଲା। ଆମେ ମାନେ କିଛି ଗୋଟେ ସିଦ୍ଧାନ୍ତ ପାଇଁ ଆମେ ମାନେ କିଛି ପଢିନଥାନ୍ତି ହେଲା। ସେଥିପାଇଁ ଆମର ଅପସନ ଏଇଟା ଆମର ସଠିକ ଆନ୍ସର ହବ। ଠିକ କଥା ନାହିଁ, ସେଥିପାଇଁ ଆମର ଅପସନ ଏଇଟା ଆମର ରାଇଟ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ହେଲା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କହିଛି what does the statement much input produces little output suggest? ମାନେ କହିଛି କି ଆମର ଏଇ ଯୋଉ much input produces little output ଏଟା କଣ ପାଇଁ ଆମର ୟୁଜ କରାଯାଏ, କାହିଁକି ନା ଦେଖନ୍ତୁ ଅପସନ ଏ ଅଛି ଇନପୁଟ ଆଣ୍ଡ ଆଉଟପୁଟ ଆର୍ ଅଲୱେଜ ଇକ୍ୱାଲ। ଅପସନ ବି ଅଛି ଲର୍ନିଂ ଗ୍ରାମାର ଡଜ ନଟ ଅଲୱେଜ ଲିଡ୍ ଟୁ ଇଟ୍ସ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ୟୁଜ। ଅପସନ ସି ଅଛି ଲାଙ୍ଗୁଏଜ ଲର୍ନର୍ସ ରିଟେନ୍ ଏଭ୍ରିଥିଙ୍ଗ ଟଟ୍। ଅପସନ ଡି ଅଛି ଗ୍ରାମାର ଇନଷ୍ଟ୍ରକ୍ସନ ଇଜ ହାଇଲି ଇଫେକ୍ଟିଭ। ଦେଖନ୍ତୁ ଅପସନ ବି ହେଇଯିବ ରାଇଟ ଆନ୍ସର, କାହିଁକି ନା ଲର୍ନିଂ ଗ୍ରାମାର ଡଜ ନଟ ଅଲୱେଜ ଲିଡ୍ ଟୁ ଇଟ୍ସ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ୟୁଜ। ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଗ୍ରାମାର ଯୋଉ ପଢନ୍ତି ସେଟା ଆମ ଆକ୍ଚୁଆଲି ତାକୁ ଆମର ୟୁଜ କରିବାର ଅଛି। ଏଇ ଗ୍ରାମାର ପଢିଦେଲେ ହବନି, ବୁଝିପାରିଲେ କି ନାଇଁ? ଗ୍ରାମାର ପଢିବା ଏବଂ ତାକୁ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ଏନଭାରମେଣ୍ଟରେ ଆମେ ତାକୁ ୟୁଜ କରିବା, ତେବେ ଯାଇକି ସେଟା ଆମର ଫଳପ୍ରଦ ହବ। କିନ୍ତୁ ଆମେ ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ବହୁତ ମାନେ ଗ୍ରାମାର ଜାଣିଥିବା କିନ୍ତୁ ସେଟା ଆକ୍ଚୁଆଲି ଆମେ ମାନେ ଆଉଟପୁଟ ବା ଆମେ ମାନେ ୟୁଜ କରୁନଥିବା, ସେଇଟାକୁ ଆମେ ମାନେ କଣ କହିଥାନ୍ତି, ଆମେ କହିଥାନ୍ତି ମଚ୍ ଇନପୁଟ ପ୍ରଡ୍ୟୁସେସ୍ ଲିଟିଲ ଆଉଟପୁଟ ହେଲା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କୁ ଯିବା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କହିଛି ନିର୍ଦ୍ଦେଶିତ ରଚନା ବା ଗାଇଡେଡ କମ୍ପୋଜିସନ ରେ ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ମାନଙ୍କୁ କଣ ଯୋଗାଇ ଦିଆଯାଏ? ଅପସନ ଅଛି କପି କରିବାକୁ ଉତ୍ତର ଗୁଡିକ, କେବଳ ପ୍ରସଙ୍ଗ, କେବଳ ବ୍ୟାକରଣ ନିୟମ, ନା ଶବ୍ଦ ଭଣ୍ଡାର ବା ଗଠନ ଉଦାହରଣ। ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ମାନେ ଯଦି ଗୋଟେ ଗାଇଡେଡ କମ୍ପୋଜିସନ କରୁଛନ୍ତି ବା ନିର୍ଦ୍ଦେଶିତ ରଚନା କରୁଛନ୍ତି, ସେଥିରେ ଆମକୁ କଣ କଣ ଦିଆଯାଏ ନା ଆମେ କେତେଟା ୱାର୍ଡରେ ଆମେ ଲେଖିବା, ସେ ଉତ୍ତର ଗୁଡିକ ଆମେ ମାନେ କେତେଟା ୱାର୍ଡରେ ଲେଖିବା, ଶବ୍ଦ ଭଣ୍ଡାର କେତେ ହବ ଏବଂ ସେଟା ଆମେ ମାନେ କେମିତି ଗଠନ କରିବା ଏବଂ ଆମେ ମାନେ କୋଉ ଅବଜେକ୍ଟିଭକୁ ଆମେ ମାନେ ଫିଲ୍ଅପ କରିବା ବା ତାର ଧାରଣା କଣ କଣ ଥିବ ଏଇଟା ଆମେ ଜାଣିଥାନ୍ତି। ଏଇଟା ଆମର ସବୁ ମେନସନ ହେଇକି ଥାଏ ନା, ସେଥିପାଇଁ ଆମର ଅପସନ ଟି ହେଇଯିବ ରାଇଟ ଆନ୍ସର। ଶବ୍ଦ ଭଣ୍ଡାର, ଗଠନ ଏବଂ ଧାରଣା ହେଲା। ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କୁ ଯିବା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କହିଛି ଲିଖିତ ଅଭିବ୍ୟକ୍ତି ସମସ୍ୟା ରିଟେନ ଏକ୍ସପ୍ରେସନ ଡିସଅର୍ଡର ଥିବା ବ୍ୟକ୍ତି ମାନେ ସମ୍ମୁଖୀନ ହେଉଥିବା ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟିକ ସାଧାରଣ ଅସୁବିଧା ନୁହେଁ ହେଲା। ଦେଖନ୍ତୁ ରିଟେନ ଏକ୍ସପ୍ରେସନ ଡିସଅର୍ଡର ମାନେ ଡିସଅର୍ଡର ଅଟେ। ତ ଏଟା ହେବା ଦ୍ଵାରା କୋଉଟା ଏଇ ଚାରିଟା ମଧ୍ୟରୁ କୋଉଟା ନୁହେଁ, କୋଉଟା ହେବା ଦ୍ଵାରା ସେ ଲୋକଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସେଟା ନଥିବ କିନ୍ତୁ ଏଠି ଲେଖା ଅଛି ହେଲା। ଅପସନ ଅଛି ବାକ୍ୟ ଗଠନ କରିବା, ପାରାଗ୍ରାଫ ଗୁଡିକୁ ବ୍ୟବସ୍ଥିତ କରିବା, ଶୀଘ୍ର ହସ୍ତ ଲିଖନ ଗତି, ଲେଖିବା ପାଇଁ କଣ
ନା ହଉଛି ଧାରଣା ସୃଷ୍ଟି କରିବା। ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଯଦି ରିଟେନ୍ ଏକ୍ସପ୍ରେସନ ଡିଜର୍ଡର ଥିବ, ଆମର କଣ ଥିବ ତାର ଉପରେ ଡିଜର୍ଡର ନା ହଉଛି ଆମର ବାକ୍ୟ ଗଠନ ସେ କରିପାରୁନଥିବ, ପାରାଗ୍ରାଫ ଗୁଡିକୁ ସେ ବ୍ୟବସ୍ଥିତ ମାନେ କରିପାରୁନଥିବ, ତାପରେ ଲେଖିବା ପାଇଁ ସେ ଧାରଣା ସୃଷ୍ଟି କରିପାରୁନଥିବ, ତେବେ ଯାଇକି ତାର କଣ ଅଛି ନା ରିଟେନ୍ ଏକ୍ସପ୍ରେସନ ଡିଜର୍ଡର ଅଛି। ଦେଖନ୍ତୁ ଯଦି ଶୀଘ୍ର ହସ୍ତଲିଖନ ଗତିଟା ଗୋଟେ ମେଜର ମାନେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ନୁହଁ, ମାନେ ସେଟା ଗୋଟେ ଡିଜର୍ଡର ନୁହେଁ ହେଲା, ସେଥିପାଇଁ ନୁହେଁ ପଚାରିଥିଲା ନା, ସେଥିପାଇଁ ଆମର ଅପସନ ସି ୱିଲ୍ ବି ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଲା। ଆପଣ ମାନେ ସବୁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କୁ ଠିକ ଭାବରେ ବୁଝିପାରୁଛନ୍ତି କି ନାହିଁ ମତେ କମେଣ୍ଟରେ ଜଣାନ୍ତୁ। ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କୁ ଯିବା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କହିଛି ସ୍କୁଲ ଶିକ୍ଷାର ପ୍ରାରମ୍ଭିକ ବର୍ଷ ଗୁଡିକରେ ପିଲାର ଘରେ କୁହାଯାଉଥିବା ଭାଷା କିମ୍ବା ମାତୃଭାଷାକୁ ଗ୍ରହଣ କରିବା ଏବଂ ସମ୍ମାନ କରିବା କାହିଁକି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ? ଅପସନ ଅଛି ଭାଷାଗତ ପରିଚୟକୁ ସ୍ୱୀକାର କରେ ଓ ପ୍ରାକୃତିକ ବିକାଶକୁ ସମର୍ଥ କରେ। ଅପସନ ବି ଅଛି ଏହା ବିଦେଶୀ ଭାଷାର ଶୀଘ୍ର ଅଧିଗ୍ରହଣକୁ ସୁନିଶ୍ଚିତ କରେ। ଅପସନ ସି ଅଛି ଏହା ଶ୍ରେଣୀ ଗୃହର କୋଳାହଳ ହ୍ରାସ କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରେ। ଅପସନ ଡି ଅଛି ଏହା ଆନୁଷ୍ଠାନିକ ମୂଲ୍ୟାଙ୍କନ ବା ଫର୍ମାଲ ଆସେସମେଣ୍ଟର ଆବଶ୍ୟକତାକୁ ବାଧା ଦିଏ। ଦେଖନ୍ତୁ ଯଦି ସେ ମାତୃଭାଷାକୁ ଗ୍ରହଣ କରୁଛି ବା ସମ୍ମାନ ଦେବା ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅଟେ, କାହିଁକି ନା ସେ ଭାଷାଗତ ପରିଚୟକୁ ସ୍ୱୀକାର କରୁଛି। ଯଦି ସ୍ୱୀକାର କରୁଥିବ ତେବେ ସେ ତାର ଭାଷାକୁ ସେ ସମ୍ମାନ ଦଉଥିବ ଏବଂ ତା ସହିତ ପ୍ରାକୃତିକ ବିକାଶ ଯାହା ବି ହଉଥିବ ତାର ଅଟୋମେଟିକଲି ସେଟା ସେ କଣ ହଉଥିବ ନା ସେ ସେଟାକୁ ସମର୍ଥନ କରୁଥିବ, ତେବେ ଯାଇକି ସେ ମାତୃଭାଷାକୁ ସେ ଠିକରେ ଗ୍ରହଣ କରୁଛି ବୋଲି ଆମେ ମାନେ ଜାଣିବା ହେଲା। ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କୁ ଯିବା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କହିଛି ବର୍ତ୍ତମାନ ଯୋଗାଯୋଗ ଶ୍ରେଣୀ ଗୃହ ବା କମ୍ୟୁନିକେଟିଭ କ୍ଲାସରୁମ ରେ ବ୍ୟାକରଣ କିପରି ପଢାଯାଉଛି? ଦେଖନ୍ତୁ କମ୍ୟୁନିକେଟିଭ କୁହାଯାଇଛି, ବୁଝିପାରୁଛନ୍ତି କି ନାଇଁ? ମାନେ ଅପସନ ଅଛି ଯୋଗାଯୋଗ ମୂଲ୍ୟ, କମ୍ୟୁନିକେଟିଭ ଭ୍ୟାଲୁକୁ ହାଇଲାଇଟ କରିବା ପାଇଁ ଉପଯୁକ୍ତ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ, ନା ଅର୍ଥର କୌଣସି ସନ୍ଦର୍ଭ ବିନା, ନା ବ୍ୟବହାର ଠାରୁ ଭିନ୍ନ ରୂପରେ, ମୁଖସ୍ଥ କରି ମନେ ରଖିବା ବା ରୋଟ୍ ମେମୋରାଇଜେସନ ମାଧ୍ୟମରେ। ଦେଖନ୍ତୁ এটা କଣ କମ୍ୟୁନିକେଟିଭ କହିଛି ମାନେ ଆମେ ମାନେ ସବୁବେଳେ ପାଇଁ ଯେ ସେ କ୍ଲାସରୁମରେ ଖାଲି ସବୁବେଳେ ପାଇଁ ଆମେ ପିଲାଙ୍କ ଭିତରେ ବା ଟିଚର ପିଲାଙ୍କ ଭିତରେ କମ୍ୟୁନିକେଟିଭ କରିବା ମାନେ କମ୍ୟୁନିକେସନ କରିବା ହେଲା। ଯୋଉଟା କି ଆମର ଅପସନ ଏ ହେଇଯିବ ରାଇଟ ଆନ୍ସର, ଯୋଉଟା କି ଯୋଗାଯୋଗ ମୂଲ୍ୟ ବା କମ୍ୟୁନିକେଟିଭ ଭ୍ୟାଲୁକୁ ହାଇଲାଇଟ କରିବା ପାଇଁ ଉପଯୁକ୍ତ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ଆମେ ମାନେ ପଢେଇବା ଶ୍ରେଣୀ ଗୃହରେ ହେଲା। ସେଥିପାଇଁ ଆମର ଅପସନ ଏଟା ଆମର ସଠିକ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ହେଲା। ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କୁ ଯିବା। କମ୍ୟୁନିକେଟିଭ କ୍ଲାସରୁମ କହିଛି ମାନେ ଆପଣ ମାନେ କମ୍ୟୁନିକେସନ କରିବେ କ୍ଲାସରୁମ ରେ ହେଲା। ଏବଂ ଆ ପୂର୍ବରୁ ଏଇ ସିଫ୍ଟର ମୁଁ ସବୁ କିଛି ମ୍ୟାଥ ହେଲା, ରିଜନିଂ ହେଲା, ଆଉ କମ୍ପ୍ୟୁଟର ହେଲା କି ଆପଣ ମାନଙ୍କର ଜିକେ ଓଡିଆ ଗ୍ରାମର ହେଲା ସବୁ କିଛି ମୁଁ ଡିସ୍କସନ କରିସାରିଛି। ଯଦି ଦେଖିନାହାନ୍ତି ଯାଇକି ଦେଖନ୍ତୁ ହେଲା, କାହିଁକି ନା ଏସବୁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଗୁଡିକ ସବୁ ଟିସିଏସ୍ କରିଛି ଏବଂ ଆଗକୁ ଯାହା ବି ସବୁ ଏକ୍ଜାମ ହବ ସବୁ କିଛି ଟିସିଏସ୍ କରିବ ହେଲା। ତ ଏବେ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପଡିଛି which of the following is not included by in daily observation done by the teacher ହେଲା, ବୁଝିଲା। ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ମାନେ ସବ ଟିଚର ଟା ମାନେ ଡେଲି କୋଉଟାକୁ ସେ ଅବଜରଭେସନ କରିପାରିବ ନାହିଁ ବା ସେ ଅବଜରଭେସନ ରେ ଇନକ୍ଲୁଡ କରିବ ନାହିଁ। ଅପସନ ଅଛି ପ୍ରମୋସନ ଟୁ ଦ ନେକ୍ସଟ ଲେବୁଲ, ପ୍ରୋବ୍ଲେମ ସଲଭିଂ ଆବିଲିଟି, ଅପସନ ସି ଅଛି ଆଟିଚ୍ୟୁଡ ଟୁୱାର୍ଡସ ଦ ସବଜେକ୍ଟ, ଅପସନ ଡି ଅଛି ଡାଇଭରଜେଣ୍ଟ ଥିଙ୍କିଂ। ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ତିନିଟାଙ୍କ ଠିକ ଅଛି, କାହିଁକିନା ସେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ସଲଭିଂ ଆବିଲିଟିକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ସେ ଇନକ୍ଲୁଡ କରିବ ସବୁଦିନରେ। ଗୋଟେ ଆଟିଚ୍ୟୁଡ ଟୁୱାର୍ଡସ ଦ ସବଜେକ୍ଟ, ସବଜେକ୍ଟ ମାନେ କୋଉଟା ମାନେ କେତେବେଳେ ପଢେଇବା, କୋଉଟାକୁ ମାନେ ପଢେଇବା ଦ୍ଵାରା ପିଲାର ଅଧିକ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହବ ବା ଅଧିକ କିଛି ଜାଣିବ, ସେଇଟା ହେଲା କଣ ନା ଆଟିଚ୍ୟୁଡ ଟୁୱାର୍ଡସ ସବଜେକ୍ଟ ହେଲା। ଏଇଟା ମଧ୍ୟ ସବୁଦିନ ସେ ଇନକ୍ଲୁଡ କରିବା ଦରକାର। ଆଉ ଡାଇଭରଜେଣ୍ଟ ଥିଙ୍କିଂ ମାନେ ପିଲା କେମିତି ଗୋଟେ ପ୍ରୋବ୍ଲେମକୁ ମାନେ ମୋର ଦେନ ୱାନ ମେଥଡରେ ସେ ପ୍ରୋବ୍ଲେମକୁ ସଲ୍ଭ କରିପାରିବ ସେଟା ମଧ୍ୟ ତାର ଦରକାର। ତ ଏଇ ତିନିଟାଙ୍କ ସେ ତାର ଡେଲି ଲାଇଫରେ କଣ କରିବ ନା ସେ ମାନେ ଇନକ୍ଲୁଡ କରିବା ଦରକାର। କିନ୍ତୁ ଆମର ଯୋଉ ପ୍ରମୋସନ ଟୁ ନେକ୍ସଟ ଲେବୁଲ ସେଟା ଆମର କଣ ସେଟା ସେ ପ୍ରତିଦିନ ସେ ଇନକ୍ଲୁଡ କରିବା ଦରକାର ହିଁ ନାହିଁ। ନଟ ପଚାରିଥିଲା ତ ସେଥିପାଇଁ ଆମେ ମାନେ ଅପସନ ଏଟା କଲେ। ତ ଆମର ଅପସନ ଏଟା ଆମର ସଠିକ ଆନ୍ସର ହେଇଯିବ ହେଲା। ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କହିଛି ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ତୁରନ୍ତ ଫଳାଫଳ ଏବଂ ପ୍ରତିକାରାତ୍ମକ ଶିକ୍ଷାଦାନ ପାଇଁ ଏକ ଦିଗ ପ୍ରଦାନ କରେ ହେଲା। ପ୍ରତିକାରାତ୍ମକ ମାନେ ଶିକ୍ଷାଦାନ ମାନେ କଣ ନା ହଉଛି ଆମର ରିମେଡିଆଲ ଟିଚିଂ। ରିମେଡିଆଲ
টিଚିଂ ବୁଝିଲା। ଆମର ଅପସନ ଅଛି ଅତିରିକ୍ତ ଶ୍ରେଣୀ, ଡାୟଗ୍ନୋଷ୍ଟିକ୍ସ ପରୀକ୍ଷା, ସଫଳତା ପରୀକ୍ଷା, ଆଉ ଡ୍ରିଲ କାର୍ଯ୍ୟ ବା ଡ୍ରିଲ ୱାର୍କ ହେଲା। ଦେଖନ୍ତୁ ଆମର ରିମେଡିଆଲ ଟିଚିଂ କାହିଁକି ଦବା ନା, ଯଦି ଗୋଟେ ପିଲା ଗୋଟେ ପାଠକୁ ସେ ଠିକରେ ବୁଝିପାଇଲା ନାହିଁ ହେଲା, ଆମେ ତାକୁ କେମିତି ସେ ବୁଝିପାରିଲା ନାହିଁ ବୋଲେ ଆମେ ଜାଣିବା କେମିତି ନା, ଆମେ ତାକୁ ଟେଷ୍ଟ କରିବା ବା ଆମେ ସେଟାକୁ କଣ କହିଥାନ୍ତି ନା ଡାୟଗ୍ନୋଷ୍ଟିକ ଟେଷ୍ଟ କହିଥାନ୍ତି। ଏବଂ ଯଦି ସେଥିରେ ସେ ଯଦି ଆମେ ଦେଖିଲେ କି ସେ ପାଠଟା ସେ ବୁଝି ନାହିଁ, ତ ତେବେ ତାକୁ ଆମେ କଣ କରିବା ନା ରିମେଡିଆଲ ଟିଚିଂ ଦବା ହେଲା। ମାନେ ସେଇ ପାଠଟାକୁ ସେ କେମିତି ବୁଝିବ ସେଇ ଟାଇପର ଟିଚିଂ ଦବା। ଏବଂ ଦେଖନ୍ତୁ ସେଇଟା ହଉଛି ଆମେ କହିଥାନ୍ତି କଣ ରିମେଡିଆଲ ଟିଚିଂ ହେଲା। ତ ଆମେ ମାନେ ଡାୟଗ୍ନୋଷ୍ଟିକ ଟେଷ୍ଟ କଲା ପରେ ଯାଇକି ଆମେ ମାନେ ରିମେଡିଆଲ ଟିଚିଂ ଦେଇଥାନ୍ତି। ଏବଂ ଦେଖନ୍ତୁ ଆମର ହେଲା ଆସେସମେଣ୍ଟ ହେଲା, ଆସେସମେଣ୍ଟ ହଉଛି କଣ ଚାରି ପ୍ରକାରର ହେଲା। ଗୋଟେ ହଉଛି ପ୍ଲେସମେଣ୍ଟ, ତାପରେ ଆସିଲା ଫର୍ମେଟିଭ, ତାପରେ ସमेଟିଭ, ତାପରେ ଆସିଲା କଣ ନା ଡାୟଗ୍ନୋଷ୍ଟିକ। ଦେଖନ୍ତୁ ପ୍ଲେସମେଣ୍ଟ ମାନେ କଣ, ଗୋଟେ ପିଲା ଚାକିରି କରିବ, ସେ ଚାକିରି କରିବା ପାଇଁ ଯୋଉ ସବୁ ଏକ୍ଜାମ ଦଉଛି ସେଟାକୁ ସେ ଆମେ କହିବା ପ୍ଲେସମେଣ୍ଟ ଏକ୍ଜାମ ହେଲା। ଫର୍ମେଟିଭ କଣ ନା, ଫର୍ମେଟିଭ ହଉଛି ଗୋଟେ କ୍ଲାସ ମଝିରେ ଗୋଟେ ଟିଚର ପଢଉଛନ୍ତି, ତ ପିଲାମାନେ ଠିକରେ ବୁଝିଲେ କି ନାହିଁ ସେଟା ସେ ଟେଷ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଯୋଉ ଏକ୍ଜାମ କରନ୍ତି ସେଟାକୁ ଆମେ କହିଥାନ୍ତି ଫର୍ମେଟିଭ ଆସେସମେଣ୍ଟ ହେଲା। ତାପରେ ବର୍ଷର ଯୋଉ ଶେଷରେ ଯୋଉ ଏକ୍ଜାମ ଟା ହୁଏ ହେଲା, ସେଟାକୁ ଆମେ କହିଥାନ୍ତି କଣ ନା ସमेଟିଭ ଏକ୍ଜାମ। ଆଉ ଗୋଟେ ପିଲାର ମାନେ ଗୋଟେ ପିଲା ଠିକରେ ମାନେ ପାଠକୁ ବୁଝିଛି କି ନାହିଁ, ତାର ସେଠି ସେ ପ୍ରୋବ୍ଲେମକୁ ଜାଣିବା ପାଇଁ ଯୋଉ ଏକ୍ଜାମ ଆମେ କରିଥାନ୍ତି ତାକୁ ଆମେ କହିଥାନ୍ତି ଡାୟଗ୍ନୋଷ୍ଟିକ ଏକ୍ଜାମ ହେଲା, ବା ଡାୟଗ୍ନୋଷ୍ଟିକ ଆସେସମେଣ୍ଟ ହେଲା। ଯଦି ପ୍ରୋବ୍ଲେମ ଥିବ ତାକୁ ଆମେ ରିମେଡିଆଲ ଟିଚିଂ ଦେଇଥାନ୍ତି, ଯଦି ପ୍ରୋବ୍ଲେମ ନଥିବ ତାକୁ ଆମେ ଏନରିଚମେଣ୍ଟ ଟିଚିଂ ଦେଇଥାନ୍ତି ହେଲା। ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କୁ ଯିବା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କହିଛି ଆମର ହୁଇଚ ଅଫ ଦ, ହଁ ତା ପୂର୍ବରୁ ମୁଁ କହି ରଖିବି, ମୋର ଗୋଟେ ଏଠି ଛାଡିଦେଲି। କଣ ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଗୋଟେ ଅଛି ଏଠି କଣ ଅଛି ନା ଆଚିଭମେଣ୍ଟ ଟେଷ୍ଟ। ଆଚିଭମେଣ୍ଟ ଟେଷ୍ଟ ମାନେ କଣ ନା ମେଜର, ଆମର ଆଚିଭମେଣ୍ଟ ଟେଷ୍ଟ କଣ ନା ମେଜର ହ୍ୱାଟ ୟୁ ହାଭ ଲର୍ନ ହେଲା। ତମେ କଣ ଜାଣିଛ ସେଟାକୁ ଆମେ ଟେଷ୍ଟ କରିବା ପାଇଁ ବା ମେଜର କରିବା ପାଇଁ ଆମେ କୋଉ ଟେଷ୍ଟ କରିଥାନ୍ତି ନା ଆଚିଭମେଣ୍ଟ ଟେଷ୍ଟ କରିଥାନ୍ତି ହେଲା। ତାପରେ ଆସିଲା ଆଉ ଗୋଟେ ଅଛି, ଆଉ ଗୋଟେ ପରୀକ୍ଷା ପ୍ରୋଫିସିଏନ୍ସି ଟେଷ୍ଟ ହେଲା। ପ୍ରୋଫିସିଏନ୍ସି ଟେଷ୍ଟ ହେଲା, ଯୋଉଥିରେ କି ଆମେ ମାନେ କଣ କରନ୍ତି ନା ମେଜର କରନ୍ତି କଣ ନା ମେଜର ability to apply କଣ apply skill। ଆମେ ଗୋଟେ ସ୍କିଲ କୁ କେତେ ଜାଣିଛନ୍ତି ସେଇଟାକୁ ଆମେ ମାନେ ମେଜର କରିବା ପାଇଁ ଆମେ ମାନେ କଣ କରିଥାନ୍ତି ନା ପ୍ରୋଫିସିଏନ୍ସି ଟେଷ୍ଟ କରିଥାନ୍ତି ହେଲା, ବୁଝିପାରିଲେ। ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କୁ ଯିବା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କହିଛି which of the following terms best describe the act of interpreting or expressing ideas mathematically or the state of being understood in mathematical term ହେଲା। କହିଛନ୍ତି କି କଣ କହିଛନ୍ତି ନା ଆମେ ଗୋଟେ ମ୍ୟାଥ ମାନେ ସବୁ ମ୍ୟାଥ ଟାକୁ ଆମେ ମାନେ ଆମ ଆଇଡିଆକୁ ବା ଆମର ଯୋଉ ଯାହାବି ଆମେ ଯୋଉ ମାନେ ବୁଝିଛନ୍ତି ସେ ବୁଝିବାଟାକୁ ଆମେ ମାନେ ଆମ ୱେରେ ଇଣ୍ଟରପ୍ରିଟ କରିବା ବା ଏକ୍ସପ୍ରେସ କରିବାକୁ ଆମେ ମାନେ କଣ କହିଥାନ୍ତି। ଆମେ ଯୋଉ ହିସାବରେ ମ୍ୟାଥ ଟାକୁ ବୁଝିଛନ୍ତି ସେଇଟାକୁ ଆମେ ମାନେ କଣ କରିବା ନା ଏକ୍ସପ୍ରେସ କରିବା ବା ଇଣ୍ଟରପ୍ରିଟ କରିବା। ସେଇଟାକୁ ଆମେ ମାନେ କଣ କହିଛନ୍ତି ନା ଅପସନ ଅଛି ମ୍ୟାଥମେଟାଇଜେସନ, ଡିଡକ୍ଟିଭ ଥିଙ୍କିଂ, ଇଣ୍ଡକ୍ଟିଭ ଥିଙ୍କିଂ, ରିଜନିଂ। ତ ଅପସନ ଆମର ଏଟା ହେଇଯିବ ସଠିକ ଆନ୍ସର, ଯୋଉଟା କି ମ୍ୟାଥମେଟାଇଜେସନ ହେଲା। ନିଜ ୱେରେ ଆମେ ମାନେ ଇଣ୍ଟରପ୍ରିଟ କରିବା ବା ଏକ୍ସପ୍ରେସ କରିବା ଆମର ଆଇଡିଆ ଟାକୁ, ସେଇଟାକୁ ଆମେ କହିଥାନ୍ତି କଣ ନା ଆମର ମ୍ୟାଥମେଟାଇଜେସନ ହେଲା। ତ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କୁ ଯିବା। ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ୱେଶ୍ଚନ କହିଛି while selecting the theme
in a theme based approach which one of the following is most critical consideration of the teacher माने देखंतु आमे गोटे थीम बेस्ड अप्रोच अनुसार आमे माने पिला मानन पढौचंदी तो सेही टाइम आमे माने गोटे थीम को सिलेक्ट करिबा तो से माने सिलेक्ट करिबा जे केमिति करिबा काहा को कंसीडर करिके आमे माने करिबा ऑप्शन अछि लेटेस्ट एग्जाम रिजल्ट को देखि करिबा ना चिल्ड्रन रो प्रायर एक्सपीरियंस को देखि करिबा ना टीचर रो पर्सनल एंथुसियाज्म को देखि करिबा ना हमरा चिल्ड्रन्स जेंडर रोल को देखि करिबा देखंतु हमें जते बेले भी गोटे कौन से सब्जेक्ट हो कि गोटे चैप्टर हो कि गोटे बही चूज करछंदी सेते बेले हम माने पिल्लार माने प्रीवियस नॉलेज को देखिबा ना प्रीवियस एक्सपीरियंस को देखिबा देखिला परे सेही अनुसार हम माने थीम को सिलेक्ट करिबा एवं कला परे सेही अनुसार हम माने पिल्ला को पढेबा जोतरे के पिल्ला ठीक रे पाठ बुझी परिबे एवं दासरे तार से मानकर लर्निंग हे परिबो जोटी के हमरा ऑप्शन बी विल बी राइट आंसर चिल्ड्रंस प्रायर एक्सपीरियंसेस हैला ओके सेटा से देखि कि गोटे टीचर तार माने थीम बेस्ड अप्रोच माध्यम रे थीम को चूज करियो होला तो परवर्ती क्वेश्चन को जेबा एवं ता सहित म कहि रखिबे एक्स्ट्रा पॉइंट कोन थिला इठी इंडक्टिव एंड डिडक्टिव देखो इंडक्टिव थिंकिंग माने कोन और डिडक्टिव थिंकिंग माने कोन देखो इंडक्टिव माने कोन इंडक्टिव हमर कोन जाउची जाउची हमर एग्जांपल टू रूल इंडक्टिव माने कोन एग्जांपल टू रूल बुझला एग्जांपल टू रूल तापरे स्पेसिफिक टू जनरल तापरे बॉटम टू टॉप बुझला এবং এটা সব আপন উল্টে দেবে সেটা কোন হয় ডিডক্টিভ হই যদি ডিডক্টিভ এটা কোন হবো না আপন রুল টু এক্সাম্পল না জেনারেল টু স্পেসিফিক তারপরে टॉप टू बॉटम देखो आपण माने जो एटा न होगी स्पेसिफिक टू जनरल आपण माने कंफ्यूज हेबे तो आपण माने कोन करा जी डी एस जनरल तो स्पेसिफिक है तो मजे कोन ना डी रहला डी फॉर डिडक्टिव हैला डिडक्टिव प्रोसेस बा डिडक्टिव थिंकिंग हैला तो मोर आशा जहां भी किछि मन 30 जुलाई रो फर्स्ट शिफ्ट रे जहां भी किछि सीडीपी ता सहित मैथ पेडागोजी ओडिया पेडागोजी इंग्लिश पेडागोजी मैथ पेडागोजी पढितला ता सहित सोशल साइंस पेडागोजी पढितला सब किछि आपण माने ठीक भाबे बुझी पारथिबे जदि बुझी पाचंदे वीडियो को लाइक कर देबे कमेंट जणेबे आपण मानको वीडियोटा केमिति लागला एवं ता सहित आगामी को वीडियो कले आपण मानकर इंटरेस्ट अछि देखिया पय तुम जणेबे एवं वीडियो को आपण माने फास्ट रु लास्ट से देखि धन्यवाद थैंक यू जय जगन्नाथ।